तोर घरो चिरा गेलै बेचारी। आगे मैं की कहलो? घरो चिरा गेलै। आगे मैं, गे मैं। हाय रे बा, ए बेचारी आ। आगे मैं, हमर ए, ए, ए। बाजार के सोना पबना के माय। ए बेचारी। आ, पहले देख के आबै छै, हमर घर चिरा गेलै। मर केहन पागल से भेंट भए गेली हो। बाजार के सोना पबना रे। अरे ई मारा बेचारी तहन। आगे मैं, हमर घर चिरा गेलै। अरे पतरा में जे लिखल रहे घर से कोन घर में छै से घर चिरा गेलै बेचारी। की करब भैया? ई महाराज बेचारी तहन एक नियम कैले बेचारी, तू जाके देखो पछवरिया घर पर सिक्का पर पड़का कार्तिक महीना के दही पड़ल और पड़का अघन महीना के चूड़ा कुटल छे बेचारी, तू जाके तो देखो बेचारी। भैया, अगर ना हेतै तब? आ जब हेतै? हेतै तऽ खिया देबो। छै ने। आगे बाबा ना के बोली सुनी पादै छै कले हे जने। हाथ हाथ प्यार करै हे गे बापियो। भैया, बाबा ना के बोले के सुनी फाटे जगे करे और हमारा के फाटे है गे माई। आगे माँ आइयो। आगे बाबा असुरतिया देवी दिला से लगे जा आई छै। अब राजा के बखरिया ये गे माई। ए बेचारी। भैया बराबर। हाँ। भैया, तोरा गप पर जाइ छै घर में देखे ला नहीं तो हमरा द्वार पर से सीधे कान पकड़ के भगा देबो। जाके देखो बेचारी, ब्राह्मण कभी झूठ में बादलों में बाजे। आहा माता कमला, यह मौका छे देवी। आज समय में बोहरा माता मछेरा बाजार में मछली बेचे ले गेले। अहिठिन से लड़ाई की शुरुआत। आज तेरा सुमेर के गुरमान दही चूड़ा निर्मय दिए ताकि सती के हाथ से अवश्य भोजन निकाले बे माता। आगे माँ आइयो। आगे तोहरा सुमाई गई दही चूड़ा निरमा आबि रही। आब यापन सासुरारी याम माता जी। आहा गुरुमे, आज तोरा सुमर के दही चूड़ा निर्वाह छी ताकि सती के हाथ से अवश्य भोजन निकालबे माता। मैया। आहा। तोहरे सुमारी के गई। आहा माता कमला, आई पंथ चढ़ा के विराज बखरी शहर में शादी के बदला अवश्य दुरागमन में सधा लेवे देवी। अभी सती अनजान छे माता। आई वास्तविक में सती बहुत पति वार्ता छे देवी। दही निर्मा आबि आई। सोमारी के गुरमनी रहे दही चूड़ा नीरा मारी ऐने रही जान जान है हे, दही चूड़ा नीरा मारी ऐने रही जान जान रखिया ना जारी आहे बेटा नहीं पर रसिया पर ठेका बजा रखिया ना तनिया गुरमनी है भाटी राजा मांगल से रही जान। आ बताओ चल रे आय तोरा समय का दही चूड़ा ले लिया देखिए कल से रही ताकि सती के हाथ से अवश्य भोजन निकाल लेबे रखिया गुरमनी 12 बरस के आंचल बंधन खुला लेबे रसिया परई आहे अखिया नजरिया गुरमनी लागे बेटा के हे वो परम हेने रही जान। जान हे रे भाभी राजा मांगल से रही जान। जान तोरा सुमारी कहे दाही चूड़ा मीरा अभी है रे तोहरे सुमारी का गुणमनिया है कही चूरा नीरा मलियै रही जान चल रे कही चूरा नीरा मलियै रही जान जान रखिया ना दरिया गुणमन बेटा पर हसियो परई। भैया बराबर। हाँ बेचारी। भैया सही में हमरा हंसै एते गजन चुपला भैया। बेचारी के बात तो हम कहिया। हमें नहीं जाने रहिए हमरा घर में ई गर्मी दही गर्मी चूड़ा छै राखल। देखो बेचारी, ब्राह्मण कभी ने झूठ बाजल ने तहन बाजिए बेचारी। भैया ही ने सुना। हाँ। टेम बहुत भए गेलै भैया, जल्दी सीना भैया हे अच्छा खा ले आ जाय निकालि भैया, हम पानि लऽ कऽ दरबर देने आबै छियै, पानि बिसरि गेलियै भैया, जल्दी सीना हाथ नहीं धोला तऽ खा, जल्दी सीना पानि लऽ कऽ आबि गेलियै भैया। ए भैया ब्राह्मण। हाँ बेचारी। हमें की कहले चूड़ा दही कभी आँखि नहि देखल, टुकुर टुकुर ताकै छौ कि खा एक बात तहन कहिया बेचारी। हाँ भैया। देखो बेचारी, तहन हमर नियम छे बेचारी। आगे मैं तोर नियम छ? हाँ हाँ। कोन नियम छ भैया बत बता। दरवाजा पर भोजन नहीं करै छी बेचारी। दरवाजा पर भोजन नहीं करे छो? ना। तब कतऽ करे छो? बेचारी, पछबरिया घर में कंबल बिछा दी हो। पछबरिया घर में? हाँ। कम्बल बिछा देबो? और वो पर आसनी लगा के बैसबे, तकर बाद तहन भोजन करबे बेचारी। आगे मैं पछबरिया घर में ले जेबै। हाँ। कम्बल बिछा देबै, ओहि पर तू आसनी लगेबा तब भोजन करबो? हाँ हाँ बेचारी। आगे पवन के बोली के सुनी बोली के गे समा हनमा। हमरा फादर केन करई हे गे माँ आइयो। आगे अरे बाजार खसो ना पवना। ए बेचारी। आगे माँ, आगे माँ, ई क्या थर ब्राह्मण ई दरवाजा। ए भैया ब्राह्मण। हाँ बेचारी। भैया कल की कहला तू दरवाजा पर नहीं कर छ, घर में कर? दरवाजा पर तहन भोज गोर लागे में मना न छे, गोर लाग ले लेकिन जल्दी सुना भोजन। एक बात तहन जान ले बेचारी। हाँ भैया। तोर माता जी के आवे के टाइम तहन भो गेलै बेचारी। आगे माँ, आगे माँ। अभी तोर माता जी ई बात जान गेलै बेचारी, हमरा जे लिखल यौ तऽ लिखले ये आ तोरा की है तऽ से तू तहन जान ले बेचारी। आब की करबै ब्राह्मण? हाँ। अगर कहीं ब्राह्मण हमरा दरवाजा पर भूखल मर गेल, आई ब्राह्मण बोध लग जीते देवी। हाँ हाँ बेचारी, बात तो हम ठीके कहलू बेचारी। भैया चला भैया, अखन भोजियो नहीं छै, माइयो नहीं। चला भैया, जल्दी से ना खिया के बाड़िए दे के गुड़का देबो। हाँ हाँ बेचारी, जाय में तो लेटे है तो तुरंते तहन पार भा दियो बेचारी। आदि के राती बिना माने है, बेचारी है चला बाहिनी। आज दीना चला बाने हई बेचारी। इधर बिछावे बेचारी। अपनी महनी। मैं तो कमला है। आजुवई के दिन आज सती दुनिया में 12 बरस आचल खुद बांधना छे देवी। हो। आचल के बंधन खुलाए के सती के भैया याबे सती नियम क्या के कोई पर पुरुष के एक मुट्ठी भोजन एक लोटा जल में पी लेवे जब तक अपना स्वामी के अपना हाथ से भोजन नहीं करोगे। चला हो न भैया हो भगवान, हमारी दुआरी या होने। आसन यावरा ज्ञानेरी बाभानार नाखरारैनु यवताप सरयन परदेसिया अपन ससुरारी यान। ए बेचारी के दिन ही न माने हो, भैया याद खैली हने। आजुदीन खैला न भैया भवनमा, दही चूर भजना पाहुने। ए भैया। हाँ बेचारी। भैया जल्दी से ना भैया, आंख मुन का तू खींच ना जा, तब तक मैं मुआ सड़क पर से माय के देखे छ कहीं चल ले भैया, दही चूड़ा तू खाते रह जेबो। भैया जल्दी खा, हम आवे छ माय के देख। ए बेचारी। हाँ भैया। अरे इम्हर आवे बेचारी। तहन बेचारी एक बात तहन कहिया। हाँ भैया। देखो बेचारी, अपना हाथ से भोजन नहीं करे छी बेचारी। आगे माय अपना हाथ से भोजन नहीं करे छो? ना। तब के भोजन करा? जे लाइव के दै छै आ तखन भोजन करबाबै छै बेचारी तहन। आगे जे लाभ के भोजन देते वह तोरा भोजनो करता है। हाँ हाँ बेचारी। है ना, सुना खैना छ आगे बाबा ना के बोली सुनी फासै छै गे चले हे चले। फास फास केन करै हे गे बाइयो। अरे बुड़बक बाभन। ए बेचारी। आगे मार, आगे मार, थथर बाबना के कतेक मार खा के तैयो। की करती है बेचारी? गड्ढे में पानी रहती है, गड्ढा में जो ठेल दिल है बेचारी। ए भैया बरोबर। हाँ बेचारी, गोर लगबो, गोर लग गोर लागे छै। गोर लागे में माना नहीं छै बेचारी, लेकिन जल्दी सिरा तहन भोजन कराबे बेचारी। आब की करबै? तोर माता जी के आवे के टाइम भए गेलै बेचारी। भैया। हाँ। आइ हम मजबूर छियै भैया। आ यदि ब्राह्मण तोरा दरवाजा पर भूखल मरि जेता बेचारी, तो ब्राह्मण बद लिखता तहन बेचारी। आगे बा लागे छै ये ब्राह्मण के सब बात हमरा खुद खुल के बताबै लए पड़तै भैया। से की बात छी बेचारी? भैया, एगो प्रतिज्ञा केने छियै भैया। प्रतिज्ञा? हाँ। से कोन प्रतिज्ञा छै बेचारी तहन? भैया, एक बचपन में हमर शादी भेलै भैया, राज बखरी। भैया। हाँ हाँ बेचारी। एक बचपन में जब हमरा ख्याल नहीं रे भैया, हमर शादी राज भरौरा में भेलै। भैया, हमर माय सोजन लाग बराती के मार के खा गेलै। मर बेचारी, तोरा माय के लिए अन्न पानि दुनिया में नहीं उपजै छै, लोग के खाय छै। भैया, हमर माय डाइन रे। हमरा माय के डर से भगवान डरे छै। डाइन? हाँ भैया। बेचारी, जान के डर तो सबके नहीं है हो भाई। भैया, जतना बराती के चीर आवरण रहे, सबके सुजनी तोषक तकिया बनेलकै। जतना बराती के लाठी ठेंगा रे भैया, सबके चूल्ही के जलाव। हमर छोटका ससुर चाचा जी जाहि दिन से हमरा स्वामी के ला के भागले भैया, हाँ हाँ बेचारी। वही दिन से अपन आंचल में गिठली बन लेलिए भैया। ई नियम कतेक दिन भऽ गेलै बेचारी? भैया, ई नियम के 12 बरस भए गेलै। 12 बरस? हाँ भैया। 12 बरस ई नियम के तहन भए गेलै तोर अचरा बंधन बांधे? हाँ। हमर नियम तऽ तहन नहीं समझ लो। की? हमरो नियम छै बेचारी। तोर की नियम छै भैया? हमर नियम भए गेलै 13 बरस। आगे माय, ई पबना तऽ एक साल हमरो से बढ़ल छै। भैया, तोर की नियम छिया? ई नियम जे छै बेचारी, हाँ भैया। अचला के बंधन खोल के अपना हाथ से भोजन कराबे बेचारी और अचला से पंखा चलाबे गे बेचारी। माय, गे माय। आगे राखी है नजरिया, साथी के ऊपर अरमी। आहा, माता कमला आवा, राजा ते बखारिया में न आका। आगे माय। आहा, माता कमला, 12 बरस के आंचल बंधन सती के खोला के अवश्य सती के हाथ से भोजन करबे माता। आहा बेचारी। गुरु माँ आनिया। राखी है मदारिया, बेटा बाल पाल आराम। आब नर ससुरारी लड़ना आता दी। बेचारी, बहुत विलम्ब भए रहल छै बेचारी। भैया, आखिरी बार हाथ जोड़ प्रणाम करै छियै भैया। गोर लागे में माना नहीं छै बेचारी। गोर लाग सकै छै, लेकिन जल्दी से ना भोजन कराबो बेचारी। आगे मैं आब की करिए ब्राह्मण? आ देवी, आई अगर ब्राह्मण दार बजा पर मर जेते देवी, आई ब्राह्मण बोध लग जेते माता से। हाँ हाँ बेचारी, सही आई बात तो हम ब्राह्मण के सोचलो। अपना स्वामी के नाम से ही ब्राह्मण के भोजन करा दै छी देवी। आए स्वामी जी, आए तोहरे सुमारी के यो होते बाबू खाना की। आहा माता कमला। हाबे भोजन ना कराबियन हे के मां आइयो। आई ब्राह्मण के भोजन कराबै छी देवी। चढ़ावा बिचारी, सबसे पहले चढ़ावा। आवे राजा पे बखारिया में ना आता की। आया सा स्वामी जी, आया तो सुमारी के। आंचल के बंधन खोला बिचारी। यो होते बाबू खाना की। आहा माता कमला। हाबे भोजन ना कराबियन ये पिया आहू। चढ़ावा बिचारी। आय माता याद खाई ले गई ने, आज दिन खाई ले ने गई माता कमला। ताहू पुताहुआ के हाँ जल चढ़ावा आज बिचारी। लई के जी आहा हा माता कमला। ई न माने हो भैया याब खाई ली हने। आंचल के बंधन खोलो बिचारी। आज दिन खाई ले भैया बबन। आहा। सती हाथ भोजन होने। आहा माता कमला, सती अभी अनजान छे देवी। सती के आंचल बंधन खुला के भोजन अवश्य क्या लीजिए देवी।